अनुसार फिकर कन्नै, दुनिया दे दुख कन्नै डर, दौलत दा छलावा बचने गी दब्बी दिंदा ऐ। ओह् सारा समें प्रभु दे वचन पर ध्यान लगाई के बिताओ, जेह्ड़ा फिकर करदे होए बितांदे ओ। अपनी बाइबल कड्ढा कन्नै जोरे ने वचन बोलना शुरू करा। तुं'दी अपनी आवाज गलत विचारां गी भंग करगी, जेह्ड़ी तुं'दे गी सुझदे हन। तुस कुसै होर दी गल्लां दी बजाए अपनी गल्ला उप्पर ज्यादा विश्वास करंग। इक फैसला करी लो कि तुस फिकर च ना जियोगे। दुनिया च मनुक्ख ही इकमात्र प्राणी ऐ जेह्ड़ा फिकर करदा ऐ। कन्नै साकी सब तों अक्लमंद गलाया जंदा ऐ। मन्नो, अस दुनिया च सब तों बड्डी रचना हन, बाकी सारे पेड़ फिकर निं करदे, फुल्ल निं करदे, शेर निं करदे, सूअर निं करदे, गौआं निं करदियां, पर अस सब तों हुशार, सब तों समझदार, सब तों बुद्धिमान प्राणी फिकर करदे हन, कोई दूजा निं करदा। अस सब तों समझदार हन। मत्ती 25 जां मत्ती 6 च माफ करा, फिकर ना करन दा व्यवहारिक तरीका दस्सेआ ऐ। थोह्ड़ी विनम्रता हासल करना सिक्खा। एह् सिक्खा कि तुस केह् करी सकने ओ, केह् नेईं। ओह् करा जेह्ड़ा प्रभु तुं'दे गी करन गी गलान, पर एहो जेहा कुछ बी करन दी कोशिश ना करा जो तुं'दे ने करन गी ना गलान। ओह् करा जो तुस करी सकने ओ। प्रभु ओह् करंग जो तुस नेईं करी सकदे। मत्ती 6:27, में तुं'दे गी गलाना हां कि अपनी जान दी फिकर ना करा, बेचैन कन्नै दुखी ना रेहा। अगली बारी जिसलै तुं'दे गी फिकर होन लग्गे, तुस अप्पू ने थोह्ड़ी गल्लबात करा, फिकर करना बंद करा, इसी वेले, इसी वेले बंद करा। अप्पू कन्नै गला, दिक्खा, इस तो कोई फायदा निं होना। में बी एही सब करदी ही। में इक्को चीजा दे बारे च बार-बार, बार-बार, बार सोची के अप्पू गी दुखी करी के कन्नै सताई के अपना दिन बर्बाद निं करंग। प्रभु, में चिंता तुं'दे हवाले करनी आं। में इसी तुं'दे गी दिंदी आं, एहो जेहा कुछ जेह्ड़ा खुशी दे, जेह्ड़ा तुं'दे लेई उपयोगी होए, जिस च तुं'दे गी खुशी ते शांति लब्भे। आमीन। इस्सै लेई में तेकी गलाना हां, अपनी जान आस्तै फिकर ना करा, बेचैन कन्नै दुखी निं रौह्ना कि अस केह् खांग कन्नै केह् पींग, कन्नै ना अपने शरीर आस्तै कि केह् पैह्नंग। केह् जान खाने कन्नै शरीर कन्नै कपड़ेआं तो बधी के उत्तम ऐ? नेईं। कन्नै अग्गें सुना, अंबरे दे पंछियां गी दिक्खा, पंछी फिकर निं करदे। केह् तुसां ने कुसै पंछी गी डाली पर फिकर च बौह्या दिक्खेआ, कन्नै उसी अगला कीड़ा कुत्थै मिलंग? ओह् अंबरे दे पंछियें गी दिक्खा। ओह् ना बौंह्दे हन, ना कटदे हन, ना कट्ठा करदे हन, तां बी तुं'दा सुर्गीय पिता उन्हां गी खलांदा ऐ। केह् तुस उन्हां तो ज्यादा मुल्ल निं रखदे? ओह् इसी तरह जारी रखदे हन, कन्नै गल्लां करदे हन फुल्लां कन्नै सुलेमान दे बारे च कि अपने सारे जीवन च उन्हां ने फुल्लां जेह् सुंदर कपड़े निं पैह्ने हे। वचन 31 अनुसार, इस्सै लेई तुस फिकर करियै एह् निं गलाना कि जे तुस फिकर करगे तां ओह् तुं'दे मूंह तो बाह्र निकली गे। इसलेई शैतान इस उम्मीद ने असां दे दिमागे च गलत विचार पौंदा ऐ कि ओह् असां दे मूंहै तो बाह्र निकल गे, कैंह् कि असां दे शब्द शक्तिशाली हुंदे हन, उस तो ज्यादा जिन्नी अस कल्पना करी सकदे हन। जिसलै अस कुछ बोलना शुरू करदे हन, अस या तां प्रभु गी कम्म करन दी इजाजत दिंदे हन या शैतानै गी कम्म करन दी। कैंह् कि में तुं'दे गी फिरी गलां, जिसलै अस विश्कार बोलना शुरू करदे हन, यीशु ने गलाया, "दूए पासै चलने आं।" हुन अस विचकार हुंदे हन, अस तूफान च हुंदे हन, कन्नै कुछ ना कुछ गलाने हन। सो अस ओह् गलांदे हन, जां तां प्रभु गी कम्म करन दी आज्ञा देई सकदा ऐ। साकी गलाना चाहिदा ऐ, "प्रभु, मिगी तुं'दे पर विश्वास ऐ, में तुं'दे पर निर्भर आं, कन्नै विश्वास करना। मिगी एह् चंगा लगदा ऐ, मिगी चंगा मसूस होए करदा ऐ, पर मिगी भरोसा ऐ तुस सब्भै पर काबू ऐ, कन्नै एह् कि इन्हां कन्नै आखर च चंगा होंग। मी पर कृपा करा।" कन्नै दूजे पासै, जे तुस अपना मूंह खोह्ली के गलांग, "में निं जानदा अस केह् करंग, साकी केह् करना चाहिदा, अस डुब्बी जांग," तां शैतान गलांदा ऐ, "ओह्, मछली फसी गेई।" भजन 9:12 केह् सखांदा ऐ जे परम प्रधान दी दस्सी होई थां च बोही रेह्, कन्नै ओह् सर्वशक्तिमान दी छाया च टकाना पांग, जिस दी शक्ति दे सामने कोई शत्रु निं टिकी सकदा। में यहोवा दे बारे गलांगी। तुस यहोवा प्रभु दे बारे गलाने ओ, में यहोवा बारे गलांगी कि ओह् मेरी शरण च हा, कन्नै गढ़ है, ओह् मेरा प्रभु है। में इस पर भरोसा करंग, में यहोवा दे बारे गलांग। अस प्रभु बारे गलाई सकने हन, फिकर इक चोर ऐ, ओह् तुं'दी शांति चोरदी ऐ, कन्नै सब तों बद्ध ओह् तुं'दा अज्ज चुरांदी ऐ। अज्ज दा दिन जेह्ड़ा प्रभु ने बनाया ऐ। में तुं'दे गी एह् गारंटी नेईं देई सकदी कि तुं'दे गी इक दिन मिलंग, चाहे में उम्मीद करदी आं। में सच्ची उम्मीद करदी आं मिगी कुछ मिलंग। पर जे नेईं मिलेआ तां ओह् आखिरकार दिन बर्बाद नेईं करना चांह्दी जेह्ड़ा मिगी मिलेआ ऐ। वर्तमान सब तों बड़ी सौगात ऐ जेह्ड़ी प्रभु ने साकी दित्ती ऐ। साकी उस पल दा नंद लैना चाहिदा ऐ जेह्ड़ा असां वल ऐ। असां गी इस पल गी गुआना निं चाहिदा ऐ। उस पल दी फिकर करियै जेह्ड़ा बीती गेआ, कन्नै जेह्दे बारे अस कुछ करी निं सकदे, जां उस पल दी फिकर करियै जेह्ड़ा होने वाला ऐ, कन्नै जिस पर असां दा कोई काबू निं ऐ। इसलेई साकी अतीत गी पिच्छे छड़ी के प्रभु दे हत्थां च रौह्ना चाहिदा ऐ। साकी पुरानी गल्लां गी भुल्ली के भविष्य आस्तै विश्वास करना, कन्नै अज्ज दा नंद लैना चाहिदा ऐ। इस पल दा नंद लैना चाहिदा ऐ। उसदे अग्गें ओह् गलांदे हन, वचन 34, "सो कल दे लेई केह् फिकर ना करां, कैंकि कल दा दिन अपनी फिकर आपूं करी लैंग। अज्ज आस्तै अज्ज दा दुख ही बहुत ऐ।" कि चेलेआं चों कोई फिकर करन आह्ला हुंदा ऐ, तां में शर्तिया गलाई सकनी आं कि ओह् बहुत, बहुत पैह्ले ही पागलखाने पुज्जी गेआ हुंदा। कैंकि यीशु दे कारनामे कुछ एहो जेही हुंदे हन जे कुसै गी यीशु कन्नै रैह्ना हुंदा ऐ, उन्हां गी घर छड्डना पौंदा ऐ। उं'दे कोल सिर छुपान दी जगह निं हुंदी। ओह् कदें बी एह् निं जानदे कि अगली रात कुत्थै गुजारंग। यीशु ने गलाया ऐ, "मेरे पिच्छे आओ।" उन्हां एह् निं गलाया कि ओह् किन्ने समें आस्तै जान आह्ले हन, ओह् फिरी अपने परिवारां गी किसलै दिक्खी पांग। उन्हां एह् निं पुच्छेआ ओह् कुस होटल च रैह्न आह्ले हन, उत्थै केह् सुविधा होनी आ। यीशु ने गलाया, "मेरे पिच्छे आओ," कन्नै ओह् उं'दे पिच्छे होई ले। उन्हां गी ज्यादा खाना ले जान लेई निं मिलेआ। यीशु ने उन्हां गी 5000 लोकां गी खाना खलाने आस्तै गलाया, तां उन्हां गलाया, "असां वल किज निं ऐ।" उन्हां गलाया, "तुसां अल केह् ऐ? इक निक्के बच्चे अल खाना ही ऐ, इसी मिगी देई देओ।" कन्नै उन्हां ने उसी बधाई दित्ता। लूका 10 च उन्हां ने 70 चेलेआं चों दो-दो गी बाह्र भेजेआ ताकि ओह् जाई के रोगियां गी चंगा करन कन्नै सुसमाचार दा प्रसार करन। उन्हां गलाया, "अप्पू कन्नै बटुआ मत लेई जाना, कोई होर थैला बी निं लेई जाना, चप्पलां दी इक होर जोड़ी बी मत लेई जाना।" उन्हां गलाया, "अपना ध्यान मत भटकन देआ, तुआकी अपनी चाल निं घट करनी रस्ते च रुकी के कुसै गी शुभकामनावां देने आस्तै।" वाह, मेरा मतलब ऐ, उन्हां ने लोकां गी इक कम्म करन आस्तै भेजेआ कन्नै गलाया, "में निं चांह्दा तुस कुसै गल्ल दी फिकर करो कन्नै एह् सोचदे र'वो कि कल केह् होने आह्ला ऐ।" फिरी कुछ समझन दी कोशिश करदे हन। जिसलै ओह् साकी किश करन लेई भेजदे हन, मिगी एह् गलाना बड़ा उत्साह आह्ला लगदा ऐ कि दुनिया भर च तुं'दी सेवकाई ऐ, कन्नै दुनिया दे दो तिहाई हिस्सेआं च असां दा टीवी पर प्रसारण हुंदा ऐ। अस 40 बोलियां च प्रचार करने हन, कन्नै लगभग 300 स्टेशनां पर, 400 ते बद्ध टीवी स्टेशनां पर। जे मिगी प्रभु पर विश्वास निं हुंदा, तां में पागल होई गेई हुंदी। 100 फीसदी पागल होई गेई हुंदी। तुस निं जानदे, इन्ने बड़े तौर पर कुछ करन आस्तै हर म्हीने किन्ने पैसे खर्च करने पौंदे न। जानदे ओ, मिगी लंबे रस्ते तो लेई गे। कन्नै ओह्, जानदे ओ, कन्नै उन्हां सूरज मिगी कुछ गल्लां दस्सियां, जि'यां अपनियां जुराबां, कड़ाहियां कन्नै अंदर पैह्नने आह्ले कपड़ें आस्तै कि'यां विश्वास करना ऐ। कन्नै विनम्रता दे अलावा दूई चीज जेह्ड़ी फिकर ना करने तो रोकदी ऐ, ओह् ऐ सिक्खना कि अस उसी व्यवस्थित निं करी सकदे। तुं'दे गी अक्सर अप्पू गी गलाना चाहिदा ऐ, "में इन्ना होशियार निं आं कि इन्ना समझी लेआं, इस ताईं में कोशिश करन च अपना समें बर्बाद निं करंग कि अस इसदा अभ्यास करियै।" गला, "में इन्ना होशियार निं आं कि में इसी समझी सकां। इस ताईं में कोशिश करन च अपना समें बर्बाद निं करंग।" तुं'दे गी अक्सर अप्पू गी एह् गलाना चाहिदा ऐ कि में इन्ना होशियार निं आं कि में इसी समझी सकां। चलो, इसदा अभ्यास करिए। इसदा मतलब एह् निं ऐ कि तुस मूर्ख ओ। प्रभु ने साकी बुद्धि दित्ती ऐ, ओह् कन्नै ओह् साकी स्हेई समें पर समझांग कि साकी समझना चाहिदा ऐ, पर ओह् निं चांह्दे कि अस अपने दिमाग ने समझने दी कोशिश करिए। आमीन। कन्नै ओह् दूजी गल्ल जेह्दी तुं'दे कोल होनी चाहिदी ऐ, ओह् तुं'दी फिकर निं करनी। पैह्ली चीज तां ऐ विनम्रता, दूजी चीज तुं'दे कोल होनी चाहिदी ऐ, ओह् प्रभु कन्नै अनुभव। अस हमेशा एह् क्हावत सुनदे हन, "अनुभव तो बेहतर कोई गुरु निं हुंदा ऐ।" कन्नै अनुभव हासल कीते बगैर तुस कदी चिंता ना करना सिखगे। जे तुस प्रभु दे वादें अनुसार अग्गें बधी के एह् निं दिखगे कि ओह् केह् करंग, बाइबल च बिल्कुल एही लिखे दा ऐ, दशमास कन्नै देन दे बारे च बी एही लिखे दा ऐ, "सारे दशमास भंडार च लेई आओ, तां मेरे भवन च भंडारा रहे।" कन्नै सेनावां दा यहोवा एह् गलाना ऐ कि एह् करियै मिगी परखो कि में अंबरे दी खिड़की तुं'दे आस्तै खोह्ल्ली के तुं'दे उप्पर बेशुमार आशीष दी बरखा करगा कि नेईं, में तुं'दे लेई नाश करन आह्ले गी झिड़कगा। फिरी ओह् गलांदे हन, "मिगी परखा कन्नै साबत करा।" ओह् एह् गलांदे हन, "जे तुआकी एह्दे पर विश्वास नेईं तां कोशिश करी के दिक्खा, प्रभु तुं'दे आस्तै केह् करदे हन।" तुसां चों किन्ने जानदे हन कि अस प्रभु तो ज्यादा नेईं देई सकदे? किन्नेआं ने अपने जीवन च देन दे कारण हैरानीजनक चीजां हुंदियां दिक्खियां हन? कुछ गल्लां हुंदियां दिक्खियां हन हैरानियां आह्लियां? एह् तां बहुत हैरानी आह्ला ऐ। इस तरह शुरुआती दिनां च में प्रभु कन्नै अनुभव प्राप्त कीता। मिगी अपनी बचारी प्रार्थनावां दी सूची याद ऐ। "प्रभु, मिगी 12 चीथड़े चाहिदे, नेईं, भांडे पूंझने आस्तै पौने चाहिदे ऐ।" उं'दी बड़ी जरूरत ही, कन्नै असां अल बिल्कुल पैसे निं हे। में सेवकाई दी त्यारी आस्तै नौकरी छड़ी दी ही, कन्नै में सोचदी ही कि ओह् इक कुर्बानी ने साकी बड़ी आशीषां मिलंग। पर उसदे बजाए अस केई सालां तक प्रभु पर अपनी जुराबां कन्नै अंदर पाने आह्ले कपड़ें आस्तै विश्वास करदे रेह्। प्रभु तुं'दे दिलै गी परखगे, एह् दिक्खन आस्तै कि तुस केह् करे करदे हन। स्हेई कारणा तो करन, जां एह् नेईं कि इस हिस्से च बैठा इक बंदा एह् समझी गेआ ऐ। अज्ज लोकी हर कम्मै आस्तै पैसें दी उम्मीद करदे हन। पर उन्हां दिनां जिसलै में नोई ही, में स्वयं सेवक होया करदी ही। आमीन। मेरे ख्याल ने बाइबल उसी गलांदी ही दास बनना। आमीन। मेरे ख्याल ने बाइबल उसी गलांदी ही दास बनना, सेवा करना। ताकि बड़ियां जरूरतां हियां, कन्नै प्रभु बुनियादी जरूरतां पूरियां करदे हे। पर अस बड़े उच्चे स्तर पर जींदे हे। मिगी केई सालां तक 2-3 डॉलर गैरेज सेल च प्रभु पर विश्वास करदे होए जाना पेआ कि मिगी उत्थै बच्चेआं दे जूते मिलंग। कन्नै इस दौरान एह् प्रचार करदी ही कि प्रभु साकी आशीष देन कन्नै समृद्धि देना चांह्दे हन, कन्नै विश्वासी सोगी कि'यां जीना चाहिदा ऐ। केई बारी बड़ा बेतुका लगदा हा ओह्दे बारे प्रचार करना कन्नै एह् अनुभव करना जि'यां ओह् मेरे आस्तै कम्म निं करदे। पर में तां बिचकार ही। केह् तुस सुनेआ कि में बिचकार ही? यीशु ने गलाया, "दूजे पासै चलने आं।" में किश्ती पर सवार ही, पर हल्ले अस दूजे पासै निं पुज्जे हे। में बिचकार ही, कन्नै बिचकार तो में केह् करदी, उस पर तय करना हा कि में दूए पासै पुज्जगी कि नेईं, कन्नै एह् कि मिगी दूए पासै पुज्जन च किन्ना समें लगग। में तुआकी दस्सी सकनी आं कि में बिचकार किन्नी गलतियां कीती ही, पर में मदद करना चाह्न्नी आं ताकि तुस ओह् गलतियां ना करां जेह्ड़ियां में कीतियां ही। कन्नै में सिक्खेआ कि में इन्नी होशियार निं ही कि अपनी मुश्किलां हल करी सकां। में सिक्खेआ, में अपने पति गी निं बदली सकदी, बच्चेआं गी निं बदली सकदी, में दुनिया निं चलाई सकदी। ओह् बहुत औखा ऐ। प्रभु, जे तुस एह् निं करी सकदे, तां एह् कदी निं होई पांग। पर इक कम्म ऐ जो में निं करंग। में आइंदा कदी आपूं गी निं सतांग, इक होर दिन वास्तै बी। मिगी तुं'दे तो एह् सवाल पुच्छना ऐ, जायस माता पासै दिक्खां, कुसै होर दे गलत चुनाव वास्तै तुस कैं आपूं गी दुखी करा? हुन सुना। इक होर वधिया सवाल पुच्छनी आं। जे तुस कुछ एहो जेह् निं रौह्ने तां खुश निं रौह्ना चांह्दे, तुस इसी अपना नंद चुरान दिंदे ओ। तुआकी उन्हां गी पागल बनाना कन्नै इन्ना खुश होना चाहिदा ऐ जेह्ड़ा तुस दोनां आस्तै ठीक होए। आमीन। दूजेआं सोगी उं'दी समस्यावां पर आश्रित मत होवो। जे तुस खुश निं ओ तां में बी खुश निं रेही सकदा। में बड़े लंबे समें तक खुश निं ही, कन्नै मेरे पति हर रोज प्रसन्न रौंह्दे ही, कन्नै उं'दी खुशी मिगी पागल करी छड़दी ही। मेरा मतलब, देव दुखी रैह्न च बिल्कुल मेरा साथ निं दिंदे हे। ओह् हमेशा खुश रैंह्दे हे। "में नंद लैने आह्ला आं, तेरा जो जी आए कर।" मेरे अंदर गुस्सा बलदा रैंह्दा हा, क्योंकि दुखी लोक सारेआं गी दुखी करना चांह्दे हन। ओह् अपने दुखें कन्नै बाकी सारेआं पर काबू करना चांह्दे हन। सच, तुस एह् कथन सुनेआ होंग, "जे में खुश निं, तां कोई होर बी खुश निं रैह्ङ।" पर असल च डेव गी अपना नंद बनाए रक्खन दी दृढ़ता, चाहे जो बी होए करदा होए, कन्नै में जो बी करे करदी होवां, उन्हां चीजां तो इक ही जिंदे कारण मिगी तुंदे जीवन च उपलब्धि मिली, तुंदे की कुसै होर दी समस्यावां च शामिल होई के उन्हां तो आपूं गी दुखी करन दी लोड़ नेईं ऐ। तुंदे गी पक्का रौह्ना चाहिदा ऐ, ताकि ओह् समझी सकन कि उंदे हालातां दा उन्हां पर काबू निं होना चाहिदा ऐ। कन्नै इन्ने सारे साल्लां दौरान प्रभु वफादारी ने हर म्हीने भिन्न तरीकेआं ने असां दी लोड़ां पूरियां करेआ करदे हन। असां हर म्हीने अपने बिलां दा भुगतान करन आस्तै $40 घट्ट हुंदे ही। कन्नै हर म्हीने प्रभु कुसै ना कुसै तरीके असां दी मदद करदे हे। मेरा मतलब, ओह् एहो जेहा हा, जिसलै में उन्हां दिनां बारै सोचदी आं तां बेशकीमती दिन हे। ओह् ही तुंदे कन्नै प्रभु दे विचकार दे रिश्ते दी विकसित करदा ऐ। जिसलै प्रभु दे अलावा कोई निं हुंदा जेह्दे अल तुस जाई सकने ओ। असां दे एहो जेह् मां-प्यो निं ऐ जिंदे कोल अस मदद आस्तै जाई सकने हन, कोई भ्रा-भैन बी नेईं जिन्हां तो अस मदद मंगी सकदे। असां अल प्रभु हन। हुन में सेवकाई दी गल्ल भुलाई के कम्मै पर जाई सकदी ही, क्योंकि मिगी कश्ट होए करदा हा। अस बलिदान करे करदे हे, पर किन्ने जानदे हन कि मिगी अज्ज खुशी ऐ कि में विचकार ही, हिम्मत निं हारी। मिगी खुशी ऐ कि में विचकार तो सफलता कन्नै पार होई। कन्नै में चांह्दी आं कि तुस बी विचकार तो सफलता ने पार करो, मी तो घट्ट समें च। कन्नै मेरी गल्ल याद रक्खा। बाकी उन सब गल्लां आस्तै अपने गी परेशान निं करना चाहिदा जिन्हां लेई तुस अपने गी परेशान करदे ओ। ओह् बिल्कुल बेकार हुंदी ऐ। कुसै बी गल्ल दी फिकर ना करा, पर हर इक गल्ल च तुंदे निवेदन, प्रार्थना कन्नै विनती दे द्वारा धन्नवाद सौगी प्रभु सामने हाजिर कीते जान, तां प्रभु दी शांति, जेह्ड़ी बिल्कुल समझ तो परे ऐ, तुंदे दिल च सुरक्षित रखंग। कन्नै अपनी सारी फिकर उसी पर पाई देओ, क्योंकि उसी तुंदा ध्यान ऐ। पर इस तो पैह्ले 1 पतरस 5:6 च लिखेआ ऐ, "प्रभु दे बलवान हत्थां दे हेठ दीनता ने रवो, जिसने ओह् स्हेई समें पर तुंदी बधाए, कन्नै अपनी सारी चिंता उसी पर पाई देओ।" अस विनम्रता कि'यां दसदे हन? फिकर ना करी के। फिकर करी के अस सिर्फ गलांदे हन, "माफ करा, में शायद एह्दा ख्याल करी सकनी आं।" मेरे कोल इक विचार ऐ, शर्तिया और बड़ा मजाकिया हुंदा ऐ जिसलै अस प्रभु गी दस्सने आं कि अस उन्हां तो केह् करवाना चांह्दे हन। कुछ दिन पैह्ले में आपूं गी पकड़ी गेआ जिसलै में एह् करन आह्ली ही, कन्नै हुन मिगी ज्यादा ज्ञान ऐ। प्रभु, एह् तुस केह् निं करदे? उन्हां चीजां दी फिकर करना बंद करा जिन्हां ने निबड़ने दी कोशिश तुंदे गी नेईं करनी चाहिदी। चिंता, चिंता, चिंता। ना जानन दा उपहार प्राप्त करा। में बहुतियां गल्लां निं जानदी, कन्नै मिगी इस तो कोई हुन परेशानी निं ऐ, पर पैह्ले मेरे लेई समझने दी कोशिश जरूरी होंदी ही। मिगी नीति वचन 3:5-7 प्यारा ऐ, "तू अपनी समझ दा सहारा ना लैना, बल्कि पूरे मनै ने यहोवा पर यकीन रखना, उसी याद करी के सब कम्म करना, तां ओह् तेरे आस्तै सिद्धा रस्ता कढगा।" आपूं दी नजरां च बुद्धिमान ना होना। एह् ना सोचा कि तुस इन्ने होशियार ओ कि अपनियां समस्यावां गी समझी लैंग। किन्ने चिंता कन्नै सब समझने दी कोशिश करने आह्ले हन, किन्ने अज्ज समझे करदे हन कि आपूं गी सताना किन्नी मूर्खता हुंदा ऐ। मेरा तुंदे गी एह् दस्सन दा मतलब एह् निं ऐ कि एह् आपूं बंद होई जांग। मेरा मतलब तुआकी इसदा सामना करना पौंग, इसदा विरोध करना पौंग। तुंदे गी कुछ ऐलान करने होंग, "में निं करंग, में चिंता निं करंग, में चिंता च निं जींग, में अपने जीवन दा आनंद लैंग, मेरे कोल शांति होंग, प्रभु ने मेरे लेई शांति छड़ी ऐ, कन्नै में यीशु दे नां पर उसी पाई के रैंग, में अपना जीवन दुखी रेही के निं बतांग।" में कल्पना बी निं करी सकदी उन्हां लोकां दी जेह्ड़े यीशु दे पिच्छे चली पे हन। ओह् केह् सोचदे हन? इक दिन एह् हालत ही कि ओह् इक खूह अल गए, उत्थै इक जनानी लब्भी। उन्हां गलाया, "मिगी थोह्ड़ा पानी देई देआ।" एह् यूहन्ना 4 च ऐ। उसने गलाया, "तू यहूदी होई के सामरी जनानी तो पानी केह् मंगे करदा?" क्योंकि यहूदी सामरिया ने कुसै तरह दा लेन देन निं करदे। फिर उस जनानी ने गलाया, "इसदे अलावा में इक जनानी आं।" कन्नै उन्हें दिनां बंदे जनानियां ने गल्ल निं करदे हे, जिन्ना कि ओह् जानदे निं हे। इस पर मनाही ही। फिर यीशु ने गलाया, "मिगी थोह्ड़ा पानी देआ।" ओह् पैह्ले उलझन च ही, कन्नै यीशु उसी दूजे स्तरै पर लेई के गलाया, "जेह्ड़ा तुं'दे ते पानी मंगे करदा, तां तुस उस तो मंगदी, कन्नै ओह् तुं'दे गी जीवन दा जल दिंदा, क्योंकि ओह् पानी जो तू पिए करदी ऐ, उसने तेरी प्यास कदी नहीं बुझंग, पर जे मेरा पानी पींग, तां तेकी फिरी कदी प्यास नहीं लगंग।" वाओ! एह् बड़ी चकराने आह्ली गल्ल ऐ। तां फिर उसने गलाया, "चंगा, ते तेरी बाल्टी कुत्थै ऐ? तेरे कोल बाल्टी निं ऐ।" में बी एही गलाना हा, "तुस अपना पानी कुत्थों लेआंग? तुं'दे कोल इक बाल्टी बी निं ऐ।" जनानी ने गलाया, उन्नै गलाया, "जा, अपने पति गी सद्द।" उन्नै जवाब दित्ता, "मेरा कोई पति बी निं ऐ।" यीशु बोलेआ, "ओह् तू सच गलाया, तुं'दे चार पति हे, इसलेई तू जिसने ऐ, उसने ब्याह निं होया ऐ।" इन्नी देर च चेले बी I गे, कैंह् उन्हां गी हैरानी होई कि उस जनानी ने गल्ल करे करदे हे, पर ओह् डर दी वजह ने चुप रेह्। उस तो बाद अगली गल्ल यूहन्ना 4 च एह् लिखी ऐ, उसदे बाद चेले यीशु ने एह् गलान लगे कि कुछ खाई लियो, मेरा भोजन एह् ऐ कि अपने भेजने आह्ले दी इच्छा अनुसार चलां। मेरी गल्ल याद रक्खा, जे तुस यीशु दी सेवा करना चांह्दे हन कन्नै सब जानना चांह्दे हन, तां तुं'दी यात्रा बहुत कठिन होंग, क्योंकि ऐसियां गल्लां होंग जो तुं'दे गी मासा के बी समझ निं होंग, कन्नै तुं'दे कोल विश्वास रूपी तोहफा होना जरूरी होंग। मिगी तुं'दे पर विश्वास ऐ। मिगी तुं'दे पर विश्वास ऐ प्रभु, में तुं'दे पर पानी तक पुज्जने आह्ले उस बंदे आंगर विश्वास करना हां। यीशु ने उस अन्ने बंदे गी अक्खां पर किच्चड़ मलेआ, कन्नै उसी गलाया कि हुन झीला च जाई के धोई लै। माफ करा, में अन्ना हां, में भला उत्थै कि'यां पुज्जी सकना हां? प्रभु एह् सिर्फ चाह्न्ने आं कि तुस चलना शुरू करो। काश, में बी कुसै चलने आस्तै प्रोत्साहित करी सकदी, कुसै पासै बी। मदद करा यीशु। अपना कर्तव्य पूरा करने कन्नै चिंता छड़ी देआ। इफिसियो 6 च आत्मिक युद्ध बारे च लिखेआ दा ऐ, बुरे वक्त जेह्ड़ा जरूरी होए करी लैओ, अपनी थां पर डटी र'वो। एह् निं कि तुं'दे गी किश निं करना ऐ। डेव एह् गलांदे हन, जेह्ड़ा मिगी प्यार ऐ, अपना कर्तव्य पूरा करे कन्नै चिंता छड़ी देआ। मुश्किलां बेल्लै असां दा कर्तव्य केह् होंदा ऐ? प्रार्थना करना, बोलना, ओह् करना जो प्रभु करन गी गलांग। असां दा पैह्ला हिस्सा होंदा ऐ प्रार्थना करना, चंगा इकरार करदे रैह्ना, सकारात्मक रैह्ना, कन्नै मुश्किलां बेल्लै शकैतां निं करना, बस प्रार्थना करना। काश, मेरे अल शकैतां बारै बोलने आस्तै इक घंटा होंदा। आपूं पर तरस खाना ना शुरू करा। उन्हां लोकां ने ईर्ष्या ना करा जिन्हां गी तुं'दे आंगर मुश्किलां निं हन। किन्ना चंगा होंदा मुश्किलां ना होना। जिल्ले तक मिगी ज्यादा ज्ञान निं हा, जिस तरह मेरा लालन पालन होया हा, में बड़े गुस्से च होंदी ही। जिल्ले में उन्हां लोकां ने मिलदी जिन्हां लालन पालन बड़ा प्यारे ने होया हा, तां में सोचदी ही, किन्ना चंगा होंदा चंगे मां प्यो दा होना, किन्ना चंगा ऐ, किन्ना वधिया ऐ। तुं'दे गी रुख छड्डना पैना ऐ। प्रभु अल असां चों हर इक लेई इक व्यक्तिगत योजना ऐ, कन्नै ओह् तुं'दे कन्नै उस तरीके कम्म निं करंग जि'यां उं'दे कन्नै करदे हन, पर सिर्फ इस लेई कि ओह् तुं'दे लेई नेईं करदे, ओह् उस तरह जि'यां उं'दे लेई कीता हा। इसदा मतलब एह् निं ऐ कि ओह् तुं'दे आस्तै जो करंग, ओह् घटिया होंग। अपने जीवन च कठिनाइयां समें जे संभव होए तां अपने वादे पूरे करा। तुस ओह् करा जेह्ड़ा तुस गलाया हा तुस करंग, खास तौर पर जिसलै ओह् करना कठिन होंग। में गलाया तुं'दे गी ओह् करना चाहिदा ऐ जो करन दा तुस वादा कीता हा। खास तौर पर जिसलै ओह् करना औखा होए, एह् बड़ा म्हत्तवपूर्ण ऐ कि जीवन च जिस दौरान तुं'दे गी मुश्किलां होन, ओह्दे च सब तो म्हत्तवपूर्ण कम्मां चों इक करना एह् ऐ कि तुं'दे गी होरां दी मदद करदे रैह्ना ऐ, दूजेआं लेई आशीष बनदे रैह्ना ऐ। होर लोकां लेई समें, सेवा, प्रेम कन्नै प्रेरणा दा बीज बोंदे रैह्ना ऐ, ताकि तुं'दे आने आह्ले जीवन च फसल मिलदी र'वै। तुं'दे गी किश तां करना ऐ, पर ओह् चिंता निं करना। कारण जानना निं ऐ कि ओह् ऐ प्रभु पर विश्वास करना, होर लोकां दी मदद करना। कन्नै भजन 37 च दुष्ट कन्नै बुरे समें बारे च गल्ल करदे होई गलाया ऐ, "यहोवा पर भरोसा कर, कन्नै भला कर।" सिद्धी जेही गल्ल ऐ जिसी अस उलझाई दिंदे हन। मिगी केह् करना चाहिदा ऐ? प्रभु पर विश्वास करा, कन्नै भला करा, कन्नै भला करा। विश्वास करा प्रभु पर। में निं जानदी कि तुं'दे गी दूसरी तरफ पुज्जने च किन्ना समें लगगा, पर में जानदी आं कि अस दूसरी तरफ जाया करदे हन। सिद्धी जेही गल्ल ऐ, विश्वास करा। में निं जानदी कि दूजे पासै पहुंचने च किन्ना वक्त लगगा, पर में जाननी आं कि अस दूजे पासै जाए करदे हन। आमीन। अस दूजे पासै जाए करदे हन। अस कुसै ऐसी चीजा गी दिक्खे करदे हन जो दूजे पासै जाए करदी ऐ। केह् मिगी कोई साक्षी मिलग कि कोई दूजे पासै जाए करदा ऐ? आमीन। जि'यां अस अज्ज गल्ल कीती कि जिसलै अस विश्वास दा कदम चुक्कने आं, असां दी हमेशा इक शुरुआत होंदी ऐ, कन्नै आशापूर्ण समाप्ति बी होंदी ऐ, पर असल च जो उं'दे विच होंदा ऐ, ओह् सब तों प्रभावशाली होंदा ऐ। में तां गलाया कि आशापूर्वक समाप्ति बी होंदी ऐ, कैंह् कि अस स्हेई फैसले निं करंग अपने विश्वास दे बश्कार, जां जिसलै अस इंतजार करे करदे होंग प्रभु दे वादेआं गी पूरा होंदेआं दिक्खन लेई, तां बहुते लोकी पिच्छे मुड़ी जंदे हन, कन्नै कदी पूरा होंदेआं निं दिखदे अपने सुपनेआं गी ते अपने दर्शन गी। इस ताईं तुस जो बी करदे हन, उस च में तुं'दे गी प्रोत्साहित करना चांह्दी आं। तुस प्रभु पर विश्वास करदे हन, तां अपनी फिकर उं'दे हवाले करी देओ, कन्नै विश्वास करा कि तुस हर दिन ओह् करदे रौह्ङ जो तुस जानदे ओ तुं'दे गी करदे रौह्ना ऐ। मिगी एह् गलाना चंगा लगदा ऐ कि साकी उस तों चंगा निष्कर्ष निं मिलदा जो अस इक बारी करदे हन, बल्कि उस तों जेह्ड़ा अस बार-बार, बार-बार करदे हन। अज्ज शायद कोई दर्शक एह् अनुभव करदा होग कि ओह् स्हेई करन दी कोशिश करे करदा ऐ, पर शायद तुस थोड़े समें बाद उकताई गे हन। बाइबल च लिखेआ ऐ कि साकी भला करन च कसर निं छड्डनी चाहिदी ऐ। तुआकी शायद पता बी नेईं कि तुस जायस मायर मिनिस्ट्रीज वास्तै किन्ने खास ओ। तुआडी कदर करदे आं, सौगी अपने दोस्तां कन्नै भागीदारां दा शुक्रिया बी करदे, जिन्ना करके दुनिया च सब करना मुमकिन होई सकेआ। अस मिली के भुक्खेआं जो खुआंदे, गरीबां जो कपड़े दिंदे, कन्नै देशां जो भली खबरां देआ दे। कृपा करियै अज्ज ही jmmindia.org पर साकी संपर्क करा। प्रार्थना ते निवेदन वास्तै, जायस दी सभाओं दा टाइम टेबल देखने आस्तै, कन्नै भागीदार बनने आस्तै, जो अस सारी दुनिया च मसीह दा प्यार बंडदे हां। हुणे दिक्खे प्रोग्राम दे प्रायोजक हन जॉयस मायर मिनिस्ट्री दे मित्र ते भागीदार।